बेचू मिया गायत्री ठाकुर वीरेंद्र धुरा तपेश्वर चौहान राधा किशन पहलवान आत्मा के शांति देश भगवान। बड़ी सुंदर बेंजोला सुंदर भाव बजावले हाँ जौना बनवा है मैया सिकियो न डोले हो बोले हो तवना बनवाना ना माई मोरे लावे लू बसेरवा हो तवना बनवाना। यही मतलब आज सुमिरन में सुंदर सुंदर लय भक्ति बजे। हाँ काका कले रहनी हमारा डॉक्टर मुख्य अतिथि डॉक्टर चंद्रिका राय जी भी कहनी कि तने निमन निमन होके के चाहे तो सुंदर बजावले बेचारे हाँ ने घर तो सुमिराने में बेंजुले बजा दे तरह से के कटहर के कांटे से नोट फैल फाट के आवे बोलमा मुलायम को रचा के मरद हकी नतिया कुकुर हरे कुकुर लेकिन एहू लोग के दिक्कत नहीं है। आज के व्यवस्था यही बा हाँ आज के मैनेजमेंट यही बा हाँ जितने फालतू गाना गवाता उतने व्यूअर निकलता अपना जिंदगी में बहुत अंतर हम देख ले यही उम्र में। हाँ महाराज हम अपना जिंदगी का अनुभव बताओ तारी काका 2 गो जीव दुनिया छोड़ दिलस। हाँ कवन कवन गीधा चीलर चिलर अभी दोनों दुनिया हमारा जिंदगी में छोड़ दिलस लोग। हाँ आई देखी परिवर्तन कैसे 10 बरस के बाद कौन लड़कन से कहा है कि खेत हर बैल से जोतात रहे तो कोई न पथी आई ना ना बैल कैसे खेत जोती हमने के अपने सब परिहत पर हाथ फेर ले वाली जाए। पहले फाटल कोनो कपड़ा होखे त लोग करे गरीब घर के लड़का बा फाटल पहले बा जो नहीं के पैसा तहिले किन ले अब ऐसा फैशन आए कि जय जगह जींस कुकुर से नोचल बा तो 1000 में मिलत का फैशन चलल बा देखी ना डिब्रूगढ़ गई रही प्रोग्राम में 3 महीना पहले हाँ ओइ जगह नया जींस लॉन्च कइले हाँ हेजा 2 जगह फाटल बा प्योर एचडी जींस 22000 में मिलत था हाँ अबरी 2-3 महीना के बाद इन्हू लॉन्च करिए जाई बुझाते त का करब यही व्यवस्था चलत हमरा समाज में उ व्यवस्था के अनुसार ठीक के लोग गावत बजावत बा। हाँ ए महाराज पहले के गीत संगीत हो के भोजपुरी के हमरा बेटी बहन घर में बैठ के सुने पूरा परिवार आज के गीत सुने लायक ना रही भोजपुरी अब ना आज केनहू सुने में लाज लगे लगल। हाँ लेकिन हमार भोजपुरी के धरोहर भिखारी ठाकुर हनुमान पंथा महेंद्र मिसिर फागू बाबा बेचू मिया गायत्री ठाकुर वीरेंद्र धुरा तपेश्वर चौहान राधा किशन पहलवान आत्मा के शांति देश भगवान। जेकर जेकर नाम लिया तब केहू दुनिया में ना रहल ना मुँह गईले लेकिन उ लोग के गीत गावल जाता बतियो कहल जाता हाँ तो ऐसने जिंदगी जिए के चाहे कि मोला के बाद भी लोग याद करे। हाँ दरोगा राय के नाम याद होता ना मोलो के बाद हाँ जी तो ऐसा जिंदगी जिए के चाहिए आदमी के जिंदगी के बाद जीना इस जिंदगी का नाम है। ये जिंदगी क्या खाक है जिसका मौत ही परिणाम है। नहीं यारो पहले शिक्षा का स्तर इतना ऊंचा ना उठ रहा है एकदम निम्न स्तर है। अनपढ़ लोग हमारे भोजपुरी गा के गए अनपढ़ लोग 40-40 बरस के लौंडा स्टेज पर ना ठेला खेती में मेकअप से कप ना चले वो घर ना महाराज मुर्दा संग पत्थर पर रगड़ के मुंह पेंट कर लेवे लोग वो लोग गीत गा के गइल कि आज निक लागता जी भोजपुरी के धरोहर हो गइल बा गीत। आज पढ़ल लिखल लोग गावता 10 दिन में गीतिए मरी जाता खइबा मेहरी के हाथे तो मोटा देबो हो काहे मैया के हाथे खेबे त टीबिया देबो हो ना ओकरा बाछी छुआ के जार दिहल जाए। उ लोग कैसे गीत गावल देखली कैसे देखिए वो लोग के गीत कैसन होत रहा पहले आवे लोग तो भाव बनावे लोग कैसे तब लोग गीत शुरू करे कि निमिया तरवा घरवा निमिया तरवा तो आसानवा हो कि काली
के कंडक्टर साहब 100 रुपया, हमारा भाई रामचंद्र शाह दीपक जनरल स्टोर से भी बहुत बहुत पुरस्कार देखे, हार्दिक प्रणाम। देखिए रुपया देता नहीं समय 2-3 को मिल जाता, नाम हम भुला जाते नहीं। अगर नाम भुला जाए टेंशन नहीं खेले ना, फिर रुपया दे के नाम सुधरवा सके। गलती कहा जाए तो कोनो बात नहीं। दीपक भाई कहे के मतलब रामचंद्र भैया बड़ हमारे प्रेमी हैं, भाई के प्रणाम करता नहीं। कहे के बात है, देखिए हर बात के पीछे कुछ न कुछ कारण है। अच्छा रवे सवेर रात्रि में सुते खातिर प्रकृति बनावले भाई ये काहे बैठल बानी? कारण बानू, कारण बा माने अष्टजाम माई के लगे भइल बा। 24 घंटे के बाद रोज सब दुगोला कारण बानू, कारण बा हमनी के दोनों बेस काहे आइल बानी जा? हां पैसा खातिर। हर बात के पीछे कुछ न कुछ कारण है। निमिया के पेड़वो तीत ह, पतइयो तीत ह, फरवो तीत होले आ सुनले बानी कि माई का तो निमिया दासन लगावेली काहे? कटहर के पेड़ तक काहे लगावेली? हां लाशा के डरे। यही बतिया के उत्तर प्रदेश से आइम नु तब बिरहा गाने वाले लोहा के फार हिला के गाते, ऊ कैसे गाते हैं? कैसे? देखिए बिरहिया लोग के भावी आरती के होला निमिया डोही जा अति तरे पतैया होला निमिया डोही जा अति तो बिरहिया लोग के भाव देखा होता नहीं। रूपमा भयावन देखी के अक्का पेले मुदैया रूपमा भयावन देखी के अक्का पेले मुदैया तो बिरहिया लोग के भाव। हाँ यही में रामचंद्र भाई तनी जवान लौंडा होके, हाँ कम उम्र के, हाँ एक बदल दिया भाव दे दो। यही में जवान लौंडा होके वो अलगे गावे, कम पर तरह बढ़ा बढ़ा कम उम्र वाला। जिया जिया ए लौंडा खोइबा के आटा लेबो ना बाबूआ मैदे दे दे। उल के भाव गावेले पचरवा